मानू लोभ करना ठीक है, पर हर जगह भी नहीं। अर दर पे भूखाणिया इंसान तो भगवान बराबर हो है। एक बात बताओ, थारी माँ नू लोभ करके किमे घणा धन जोड़ लेगी के? स्याणी, पांचों आंगली एक सार ना होंदी। सुन गई मेरी बात? ठीक सै बेचारा, वो मांगणिया खाणिया होगा। अर नू कह यार भाई, बसते घरां मांगणिया आया करे। मेरी सांस फूल जा है जब मजबूरी में ये बोतल चुगणी पड़े है। ना तो बावली, आजकल कुण कुरड़िया पे धक्के खावे है? अनपढ़ तो अनपढ़ भी दुकान पे भी लाग जाए हैं। ठीक है। ठीक है, और टेंशन ना लिए बावली, मौसी की अर मेरे भाणजे की अर तेरी टूम ले आया हूँ। के ले खड़ा है यो? अच्छा बेटा, ये पीलिया लेके आया सै। सारे गाम में कांड किया, ये चार बोतल पाई है। क्यूकर काम चलेगा आज? है भूखा ही मरना पड़ेगा या फिर मांग के खानी पड़ेंगी। इनका भी के खोट है, दुनिया हांडै है कट्टा ठाए, म्हारी तो मजबूरी है, पर दुनिया ने यो धंधा बना लिया। और भूख भी लाग रही है, लाग आज तो मांग के ही खानी पड़ेंगी। एक काम करूँ हूँ, पर रोटी ये मांग के खा ल्यूँ, फिर पाछे ही चुगूंगा कुबाड़ तो। आज तो पहला रोटी ये मांग के खा ल्यूँ। ये भी क्या मना दी, दे भी देंगे। ओए छोटू। हाँ जी। थारा घर आड़े दो लोवा ही पड़ेगी। हाँ। दो रोटी ला दे, मन्ने भूख लाग रही। मोटा चुन कमा के कोनी खा सकदा? हालात बेरा ना बेटा, के के करवा दिया करें। अर फिर तेरे ते दो रोटी आएगी तो कही है, दे दे ला के, बहुत करड़ी भूख लाग रही है मन्ने। थारा काम बोतल चुगण का, बोतल चुग लेना है। हाँ भाई, ठीक सै, मन्ने तो गलती ये कर दी तेरे ते कह के ने, अर फिर कहवे के गलत है, मेरा तो काम कुबाड़ का है, बोतल चुगण का। लोगां की इंसानियत कति खत्म हो रही है। नू ना देखे किसे भूखे ने रोटी खवा दे। देखूं इस घर में तो। ताई! है? राम राम बेबे। राम राम भाई। भूख लाग रही है, दो रोटी मिल जाएंगी? हाँ, हाँ भाई, मिल जाएंगी, मिलेंगी क्यों ना, इब्बे ल्याऊँ हूँ मैं। ल्या दे बाहण, बस दो सूखी रोटी ल्या दे, कल सांझ तै भूखा हूँ मैं। भाई, 2 मिनट रुक जा बस तू। चलो, किते तो आस होई। भाई, रोटी तो ना थी, या दही है, तू ले जाया डोली नू की नू, अर काल उल्टी ला दिए, या दही खा लिए भाई। अर नहीं नू कर, तन्ने रुपये। क्यों? क्या हो गया माँ? के लग गई हो तेरा, हैं? माँ, सांझ का भूखा है वो, तो रोटी तो थी कोन्या, म्हारे मन्ने दही दे दी, किमे तो पेट भरेगा। दाऊ भीतर बिठा के ना, इन्हें पिचकारी आला चूरमा बना के खुआ, मटर पनीर की सब्जी, सलाद, ये तो माँ का जाया सै नहीं हो। ताई। क्या हो गया माँ? जै ये राजभोग मेरे कर्मां में लिख राखे होते, तो न्यू कट्टा ठाए थोड़ी हांडू हूँ मैं। पर माँ, फिर के बड़ी बात होगी, कदे ये चीज बनेगी घर में तो ये भी खुआई जाएंगी। ये लग सोच रहा है, तन्ने शर्म आवे सै? यो पूरा हट्टा कट्टा पड़्या लंगवाड़ा है, यो कमा के कोनी खा सके? अरे ना दही के टिंडी घी दिया करे। ताई, कोई भीख मांग कर राजी कोन्या, ये हालात तो इसे हो जाए, अक मजबूर हो जाए आदमी। अरे माँ, यो दही इसे का नाम का था, दे दो ने, यो भूखा है कल का। भैंस बांध के गया था, हैं? अक तेरे बाप का तो झोटी रह रही सै। देख। चाट खा सै, सानी खा सै, अर सारा दिन खूब बात करूँ छू, जिब दिखे सै दही। ताई अर बाहण, मेरी खातर लड़ाई ना करो घर में, मन्ने तो मांगना है और किते मांग ल्यूंगा। एक बात बता, तन्ने और किते धरती कोनी ओटदी के, हैं? मुगदर बरगी देही ले रहा सै, हैं? झोटा बरगा हो रहा पड़की ना, खा खा के हराम का लोगां मांग मांग। एड़ी पर दिख भी गया ना खड़्या, तो देख लिए, पिंडी तोड़ी करूंगी तेरी। चल उठ जा। चल जा कर, दिखना चाहिए दोबारा। ठीक है ताई। चलो, थोबड़े रखा के ना। इसे इसे इंसान भी हैं धरती। भाई, ले, मेरे तो यही थे खुले, 40 रुपये हैं, और तू रोटी खा लिए। रुपये ना चाहिए बाहण। कोई बात ना भाई, मेरी सासू देख लेगी ना तो मन्ने फेर मारेगी। तू इनकी रोटी खा लिए, भूखा ना रहिए भाई। और आगे तो मैं चोरी छुपे दे दिया करूंगी तन्ने रोटी सब्जी, अलग तै काढ़ के धर लिया करूंगी तेरी। भगवान तेरा भला करेगा बाहण। ठीक सै भाई, तू जा तावळा। हे भगवान, जुग जुग खेड़े बसियो इस बाण के। घर में गदर मचा राख्या सै, धर्मशाला समझ राखी सै घर नै। एक यो देख कुंभकर्ण। ओ छोरा, खड़े हो। ओ भी माँ, सोण दे, थोड़ी देर तो सोया हूँ। तू आड़ै सुत्या रहिए, अर तेरी लुगाई के गुल खिलावै सै, वो भी देख ले। के बिजली पड़ गई अब? के बिजली पड़ गई? देखिए, ठाडी डोली दही की भर के ना, अर वो एक बेरा ना कौन सा भिखारी, अच्छा हट्टा कट्टा जवान छोरा, अर उसने जिमाण लाग रही थी वो दही। तू भी माँ छोटी छोटी बात पे कलेश करे जा, 20 रुपये दही कोनी होगी, लाख रुपये नींद खराब कर दी तन्ने मेरी। एक बात तन्ने बताऊं, कोई बूढ़ा बडेरा हो, कोई अपाहिज हो, उसने देण का धर्म होया करे सै, वो हट्टा कट्टा सै, पूरा खागड़ ए। अर देख, ध्यान दे ले इस लुगाई पे, ना मेरे तै बुरा कोई ना होगा। तू भी माँ बताऊं, दिमाग चलेगा तेरा बुढ़ापा में। दुनिया भंडारे लावै है, के के जमावै है, तैं धीणा ना भी रोवै है। दूध घाल दिया, आज घी घाल दिया, चून घाल दिया, के बेरा कित लेके जाएगा, ले भजन करण प्रभु के मौजले घालण दे, किम घाल है। अच्छा। और तड़कै वो भीतर बैठ के जिम्मैगा जी भरे। भीतर क्यों बैठ के जिम्मैगा? गेट पर घाल, उसका भीतर बैठ क्यों जिम्मैगा? तो फिर तो तेरे बस की सै ए कोनी बात या, है। तो कह दूंगा माँ, सिर में ईंट मारूंगा जाके उसका। तन्ने तो मेरा मन भी राजी ना करया। अक ले माँ, उसने मैं अच्छी दबड़काऊंगा आज। अरे ये तो गलत बात है। हाँ, मैं उसने कूटूंगा, उसके बाल पकड़ के उन्हें घिसड़ाए गाल में ले जाऊंगा। और बता बस। नुए मानेगी वा? नु कोनी मानना, नु तो तू मानेगी। क्यों ऐसा काम कर दे, अपने घरां जाएगी और केस करेंगे, थाना वाले तन्ने घिसड़ाए ले जाए फिर। हाँ बेटा, आगी मेरे समझ में। तेरे यो ए डर बिठा रखा सै उस चमचड़ी सी ने। ज्यां तै डरता बोलदा कोनी, म्याऊं बण्या रह लुगाई आगे। डर कोनी माँ, अपनी इज्जत अपने हाथ में है, अपना चुपचाप बैठे रहो, बढ़िया हो है। घणा उछलण का फायदा ना है, टाइम ना। किम्मे लुटा दियो तो मेरे पै तो कोनी देख्या जा, घर तै नू लुटाओगी ना। तो अपना ताला भीतर रख ना, जाली में रख ताला लगा के। वा मांगे जब भी उसने काढ के दे, भिखारी ने किस तरह दे, खुद भूखी मरेगी तो। तू बता। रोटी वा दे सै उसने, चूरमा बना के उसने वा खुआवै सै, हैं? अर भाजी जा सै, जणु तो बेरा ना के लागे सै उसका, अर तैं भी नकटा हो रहा सै बेशरम। कह दूंगा। फायदा कोनी तेरे तै कहण का। कह दूंगा मेरी माँ, कह दूंगा, क्यों छाती भरै है? ना कह क्या ना, तेरी बुआ ने सिर पर बैठा ले, पाछै रोवैगा ना, जिब बताऊंगी तन्ने। सिर पर तो तन्ने बिठाई माँ, क्यों मेरा मुंह खुलवावै है? बैठाई। ले बेटी, तै संभाल घर नै, तू चला किस तरियां अभी? अरे मन्ने तो नू सोची थी, घर में दूध धीणा सै, या खावेगी अर म्हारा काम आओगा, हैं? आप तो खावे ही खावे, या तो उड़ाना शुरू कर दिया इसने तो। दही कोई घालै, खावे कोई, खून मेरा पियो तू माँ। सोण दे थोड़ी देर, दे कौन सोण दे? तो सुत्या रह, रजाई ल्या दूं, है क्यों बेशरम हो रहा सै? गर्मी में एसी लुआ दे नहीं, रजाई ला दूं, उल्टी बात करेगा। ओ बालां ने शर्म कोनी आई ना, दो रोटी दे दे रही बालक ने, खा ले रही हो, बता। अच्छा, पहला तो इन बोतलां ने बेच पानी मैं प्या दूंगी तन्ने। फिर खाऊंगा रोटी। अरे, उस बहू ने तो उए सुख कोनी, तू क्यों कलेश करवाया है उनने? हैं? और तो बासी पानी प्या उस बहू ने। ताई, मैं के कलेश करवाया यार? मैं तो कल सांझ तै भूखा था, दो रोटी तो मांगी थी, अर फिर रोटी ना देणी थी तो टाल के देओ। मन्ने के न्यू कही थी अक तू उस बाहण गैल कलेश कर। बेटा, उसका पीछे ना कोई कोनी, इस खातर है ना उस बहू ने बासे पानी प्या हुआ। अक तेरे पीर में यो कोनी, तेरे पीर में यो कोनी। ये बात है। बहुत दुखी सै वा बहू। भाई कोनी, अक माँ बाप कोनी? माँ बाप भी कोनी, ताऊ चाचा ने ब्याह कर दिया बेटा। बेटा, उसका भाई तो दिया कोनी था, अर या छोटी ही थी, अर माँ बाप है ना एक्सीडेंट में मर गए थे। अर ताऊ चाचा ने अब थोड़ी घणी पढ़ाई लिखाई, फिर इसका ब्याह कर दिया। ताई, मन्ने ना बेरा था, वा बाहण मेरे ते भी घणी दुखिया है। जै मन्ने नू बेरा हुंदा, तो मैं उनका दरवाजा खटखटाऊंगा ना हो। एक आधी बेटा आड़ै ना आव ना, तू रोटी टुक्का मेरे पे खा जाया कर। अर के बात बेटा, तू ओड बड़ा गाभरू हो के ना, क्यां तै इसी दशा कर राखी है तन्ने? के बताऊं ताई, आज तै 16-17 साल पहले कुंभ के मेले में गए थे अर माँ बाप ओड़े बिछड़ गए थे। ढूंढण की भी पूरी कोशिश करी, पर किते पाए ही ना। और के करता मैं, पढ़्या लिख्या मैं ना, क्यों पढ़्या लिख्या भी जब जाया करे, जब बड्डा का हाथ सिर पे हो, तो इस कारण फिर यो एक काम करना पड़े है। बेटा, काम धंधा तो और भी घणा है सै, किते चेजे बैठे काम कर ले, अच्छा हट्टा कट्टा दिखण लाग रहा है। ये बोतल आला रही हो, तू कबाड़ चुगना भी क्यों, के काम होया यो? ताई, कोई राजी कोन्या, नू ठोकर खा के ने, पर के करूं, बचपन में किमे खाया पिया कोन्या इसा, तो शरीर तो मैं उआ मोटा दिखूं, पर हाडां में जान कोन्या। अरे तेजे का काम सारा आंगे का है, आंगे का काम मैं कर नहीं सकता। क्यों? सरकारी में जांच करवाई थी मन्ने, दिल में छेद बता राख्या ताई। फिर के करूँ ताई, मजबूरी है मेरी भी। कोई ना बेटा, उस बहू नै दुखी ना करया कर, तू उड़ै ना जाया कर, तू मेरे धोरै आ जाया कर। आज खा पी लिया के किमे? दिए उस बाहण नै ये रुपये, जाऊंगा आगे, ये बोतल बोतल बेच चाय पाणी ल्या दूं तेरे खातर? ना ताई, आज तो दे दिए उस बाहण नै रुपये। अर भगवान थारा भला करे। तड़कै तू मेरे धोरै आ जी बेटा, आड़ै खा जिए। म्हारे जिसे भिखारियां नै कुण पूछे है? भगवान थारा भला करेगा, कम तै कम तुम पूछ तो ल्यो हो। ठीक सै ताई। ठीक सै बेटा, खुश रह। देख, के बेचारे नै के देख्या अपनी जिंदगी में, किम्मे कोनी देख्या। के बात, खाणा न मिला है तो हजम कोनी हो रहा इतना? क्यों, मन्ने के कर दिया? ओ भिखारियां, ले जा, ले जा, दही, घी, दूध, अरे डेयरी थोड़ी खुल रही। किसने घी दूध चढ़ा दिया? और मैं तो रोटी लेण आई थी भीतर, रोटी थी कोन्या, तो भूखा मरता नै किमे तो दूं। अच्छा, फिर वो बरत थोड़ी करे, दही तो दे के ले भी खोल लिए ना। दो टिकड़ पाए थे, हाड़ पट रहे। वो माँ डोली ले पाछी उड़ै सुत्या था। अच्छा। 10 मिनट हो गया खरागी नै। वो दही देणी तो बर्दाश्त कोनी हुई थारी माँ तै, अर गरम रोटी सेक देती, वे बर्दाश्त हो जाती के? माँ नै लोभ सै घी दूध का, चून चान की ना खावैगी मैं। थारी माँ नै सूखी रोटियां का भी लोभ है, समझ गए? तो तेरी माँ नै भी सै। देखा कोनी तेरा जाऊं जब घरां, विदा कर देण काढेगी 500 का, फिर उसमें 200 का, फिर 100 का काढ के पकड़ावैगी। हूँ राजी करे जाई, मैं 500 देगी। लोभ किसनै कोनी, तन्नै कोनी? तै भी थोड़ा थोड़ा बचांदी होगी, घर बस जा। माँ भी वही काम करे, वो तन्नै भूंडा लाके टोक दे तो लोभ करे ना, घर नहीं बसार दे। ठीक सै? मानूं लोभ करना ठीक है, पर हर जगह भी नहीं। अर दर पे भूखाणिया इंसान तो भगवान बराबर हो है। एक बात बताओ, थारी माँ नू लोभ करके किमे घणा धन जोड़ लेगी के? डट जा करण की पोती, जै किमे उसतै देण आया था, तो माँ का तो आगे पाछे लुक के पकड़ा दिया उन्हें, और माँ का आगे भंडारा चलाना शुरू किया था ना। फिर मन्नै नू भी ना बेरा था थारी माँ की नीति इसी है। अर अपनी माँ की बात सुन के थाम मेरे तै सुणाण लाग रहे, माँ नै समझा के आए हो? माँ तो समझाया, लेकिन माँ नहीं समझाई जा रहा, लुगाई नै समझा दे आदमी, समझ बात नै। अरे इतना मान ले भूखा है, एक दो रोटी दे दे सेक के। रोटी थी कोन्या। फिर वो सांझ का भूखा था, वो और आधी घंटा बाट देखे के? दूसरी बात या, मेरे तै समझाण की जरूरत भी कोन्या। थारी माँ नै या बात ना बताई के थारे तै, अक मन्नै थप्पड़ भी मारया उसकै। काम इसे करेगी तो प्रसाद खा ले इधर। माँ तो नू कह, तीसरे दिन का काम हो रहा भाई, कदे दूध ठा के पकड़ा दे, कदे घी पकड़ा दे, उन्होंने ना रखी कम लाई रही। तो मैं के माँ का आगे तै ठा के पकड़ाऊं? अरे के बात है, मोल आओ सब किमे। नू रै बिंदोले खल के भाव रे हैं, ओ टोपियां ठा के चलते हैं। होया करे, चलो दर पै आया है, भूखा नहीं जाना चाहिए, रोटी दे, लासी दे, तो दूध के पड़ो घाल देगी उसका, तो फिर आड़ै तो लौट जाए सारे। ठीक है, तो बस। समझ बात ना, गुस्सा ना करै, जा, समझदार है, आगे तो अपना ध्यान तै काम करया कर, चल। जाऊं कित? काम कर ले ना, बैठी के तू। काम मैं करे जाऊं सारा दिन? तो रेस्ट कर ले, जा, सो जा। रेस्ट कर रही हूँ। पर फोन चलाओ तो आँख खराब हो जाए, फिर चश्मा चढ़वाने पड़े, वो खर्चा न्यारा हो जाएगा। उस तक मोतियाबिंद बन जाए, फिर ऑपरेशन बनेगा, 50,000 रुपया खर्चा, वो तैयार हो जाएगा। समझ बात, जा, सो जा। समझ गई। आराम कर ले, धर दे ना फोन ना, और घणी देर चलाओ तो बेच दूंगा सुसरा ना फिर। तेरा है, वो रणजीत बीमार बतावै था, उड़ै बेरा पाड़न गया था। बीमार सै, हो गए ठीक हो, बीमारी इसी बता दी डॉक्टर ने। के बीमारी लागी? दाऊ हांड्या करदा, दाऊ खेत का काम करया करदा बेचारा। भीतर का बेरा पाटै है, के बीमारी शरीर में, ऊपर तो ठीक ठाक दिखी जाओ। कई बार वो आलू कोनी ल्यांदे, ऊपर तो सुथरे लागे, भीतर इतना काणा पाओ, वो एक काम है शरीर का। देख किसा सूधा माणस सै बेचारा, हैं, और गाम में किते बुराई नहीं ली। भगवान भी अच्छे का लागू है, तन्नै बेरा नहीं इस बात का। कितना पैसा ला लिया बालकां ने, नौ अंकल 15-20 लाख रुपये ला लिया हमने, आंतें खराब बता दी जमा। ओहो, अरे देख को बीड़ी पीवै न, को दारू पीवै न, क्या है का ऐब कोनी, हैं, फिर भी। अरे स्याणी बताऊं, ऐब करणिये तो मरते भी कोनी सुसरे। सुणगी, यो देख ले सुबह दिन रात पीवै है, अर किम्मे भी हो रहा हो तो घोड़े के ढाळ हांडै सै। अर सुबह की तो इतनी जरूरत भी कोनी, उसकी तो घणी जरूरत सै, बालक भी बना ब्याहे सै बेचारे नै। जरूरत आळा की भगवान नै जरूरत सै, सुणगी, निरभाग नै कौन जा ऊपर पड़्या रह नीचे, रात कटी रही, आड़ै आंधी फिर बिघन करेगा। मन्नै तो वा रणजीत आळी बहू मिली थी, घेर में गई जिब। भूंडे ढाळ बिकर रोवै थी बेचारी, बोली, "के करांगे ताई, इसका किमें हो जाएगा, तो हमने तो मुश्किल हो जाएगी, मन्नै तो ये बालक पालने भारी हो जाएंगे, खेत नै किमे और ना, यो मजदूरी कर लेंदा अर बालकां ने खुआ दिया करदे। इब के करां भाई? तरस तो घणी आवै है, लेकिन जोर तो कोन चाले। कर्जा करके पीसा लाण लाग रहे बेचारे, वो ढूंढ है और बिक जाएगा, प्लाट तो बेच दिया। मैं तो उसने न्यू कहूँ थी, बेबे, किते बढ़िया सा अस्पताल में इसने भर्ती करवा दे, किमे म्हारे पै जोटा लागेगा, किमे 20, 30, 40 हजार का किमे हम मार देंगे, अर बेबे और करवा देंगे, कह के अड़ोसी पड़ोसी सारे बढ़िया सैं। अरे वो तो बात ठीक सै, डॉक्टर ने कह दे, बोला सेवा करो, अपने घर में राखो, सुन जी। फिर तो कोई भगवान की दुआ। तू के कहती, तू तेरे आली बताओ ने। कल जांदे जांदे ने टोक दी, बात करनी, के बात करनी? मैं के कहूँ थी, तन्ने अपना घर का तो कोई ध्यान सै कोनी, तेरी ओर तो चाहे तड़के उजड़ जा, सांझ ने उजड़ जाऊँ। ओहो, मेरे घर में के हो रहा? अच्छी बहू आ रही है, अच्छा छोरा रहा, सब क्या ही मौज रही। बताओ और के बता, चांद तारे तोड़ के ले आवांगे? बहू ना, दानवीर बोल, दानवीर आ रही सै। दानवीर आ रही सै? हाँ, थारा बेरा सै? बेरा ए कोनी, कड़ तै ला लिया। मांगणिये तो घणे आवैं सैं, चा भी प्या द्यां सां, रोटी भी खुआ द्यां सां, धर्म होया करै सै, हैं? एक हट्टा कट्टा जवान टींगर सै, अर वो आवै सै अर मांगण खातर रोटी। अर या उसने रोटी क्या दे, कदे तो उसकै दही घालै सै, कदे दूध घालै सै, अर भाई, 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 के मतलब सै यो? के बतावां, कोई बात नहीं, बालक सै, कह दी होगी। अब भाई ना कहोगी तो के कहोगी उसने? तो के घालणा चाहिए, के ना देणा चाहिए, हैं? यो भी तो होंदा होगा, घर में न्यू ए हो जा सै के दूध धार? करणू तो देखणा चाहिए भाई, के देऊँ हूँ मैं के। ठीक है, आ गया तो कोई भिखारी, चल दो रोटी पकड़ा दी भाई, साग पकड़ा दिया ठीक सै, न्यू कह अन्न का, वस्त्र का तो दान हो है किस्म का। इब तू न्यू बता, वो इसा हट्टा कट्टा सै, के बेरा के चोर उचंगा हो, के बेरा के हो, वो हिला राख्या, वार सवेरा आपां ना होवां, के बेरा के सूत बैठे फिर। यानी पांचों आंगली एक सार ना होंदी, सुन गई मेरी बात? ठीक सै बेचारा, वो मांगणिया खाणिया होगा। Our new कह यार भाई, बसते घर मांगणिया आया करै। आया करें, मैं नाटदी कोन्या, दान पुण्य करण ने मन्ने, मेरा भी भतेरा जी करे सै। अक या के बात है, अक भाई, इसी घुट घुट के बतलावै सै, जणू तो इसका सागी माँ का जाया भाई हो। दुख सुख की उसके गैल के जरूरत सै इसने बतलाण की? तू कह दे तो उसने, न्यू बेटा घणे मुंह लगाण के कोनी होंदे, के बेरा के सोच के आ रहा हो दिमाग में। ठीक सै ना, घर में कोई हो ना हो, सौ बात होया करे न्यू के। कोई बूढ़ा ठेरा है, कोई न्यू दिखे भाई, अपाहिज सै बेचारा, उसकी कर दिया यार मदद, हम मदद ने कोन नाटते न्यू के। मैं भी कोन नाटदी। अर मन्ने उसा समझाई तो बेरा सै के बोली? बोली, माँ, बोल्या, थारी तो नीत खराब सै, तम तो हाथ छोड़ के राजी कोन्या, इतने दानवीर कोन्या, बड़े बड़े भंडारे लगा द्यां। कोई बात नहीं, ठीक सै समझा दें, बालक सै। ले भाई, ताई ने कति मौज कर दी। भाई। राम राम भाण। राम राम। के बात भाई, इसी तू रोटी राटी लेण भी ना आंदा? उस दिन पाछे तू दिख्या ही ना है। तन्ने बेरा है, मैं रोज अपने कमरे में रोटी सब्जी धर के सोऊं हूँ। अगले तू आओगा, बाहर की बाहर पकड़ा दूंगी तन्ने, और तू आवे कोन्या। भाण, वो किसे बड़े स्याणे ने कही है, अक जिस आदमी की वजह तै घर में राड़ होंदी हो ना, तो उस आदमी ने जाणा नहीं चाहिए। मन्ने उस दिन देख ली थी, वा तेरी सासू क्यूकर। तो तू के सोचे है भाई, तू रोटी लेण ना आंदा तो मन्ने राजी खुशी राखे है? वे तो वही मारपीट, लड़ाई झगड़े, ताना कस्सी, रोज का काम है उसका। आदत पड़ रही उसने भी, अर इब तो गैल गैल मन्ने भी आदत पड़ गई। देख भाण, मैं मजबूर हूँ, मैं तेरी मदद नहीं कर सकता। क्यों? मैं तो दूसरा के टुकड़ा पले जा हूँ। अर तेरे बारे में ताई ज्ञान ने मेरे तो सारी बता दी थी, अर तेरे पीहर में कोई भी कोन्या। हाँ भाई, जब भी तो इतनी चीज बर्दाश्त करनी पड़ रही है, क्यों मेरी सासू ने भी न्यू बेरा है, इसका आगे पीछे कोई कोन्या। अरे देख भाण, मैं तेरी खातर कर तो सकता नहीं किमे, पर आज तो मैं तेरा धर्म का भाई सूं, ठीक? बस भाई, या ही बहुत बड़ी बात है। मन्ने किमे ना चाहिए, पर मेरा ना, मेरे न्यू हो गया, हाँ, मेरा भी कोई है। बावली रोया ना कर, पर एक बात बता, बटेऊ तो तेरा थोड़ा बहुत साथ देता होगा, अक वो भी कतिए ना समझता? ना भाई, वो अपनी माँ की ओड़ ए बोले है, छोड़ बड़न दे भाई। अच्छा एक बात बता, तू रह कित है, घर कित सै तेरा? बेबे, यो गणेश का मंदिर नहीं सै, इसके आगे सो जाया करूँ मैं, घर घर तक कोन्या, ठीक? एक छोटा सा जमीन का टुकड़ा हावै है, अर वो भी इब्बे बेरा लग गया है। घर घर तै चाचे ताऊआं ने खोस लिया था, छोटे से के माँ बाप मर गए थे एक्सीडेंट में। ठीक सै, पर भाई देख, काल तै तेरी भाण ना रोज तेरे खातर रोटी धरेगी, तू रोज लेके जाओगा। वो 10 बजे मेरी सासू रोज मंदिर में जा है, तू 10 बजे सही आ जाइए एकदम, रोटी सब्जी सारी चीज तैयार रखूंगी मैं। ठीक सै भाण, आज तो ताई ज्ञान ने खवा दी, अर काल तो मेरी भाण धोरे जरूर आऊंगा। ताई भी बहुत बढ़िया लुगाई है भाई, म्हारे मोहल्ले में कोन्या इस वर्गी कोई। ठीक सै बेबे, इसने सारी बता दी थी। कोई ना भाई। टेंशन ना लिए बाहण, हैं? मजबूरी में जरूर खड़्या पाऊंगा। तेरे भाई धोरै देण नै बेशक किमे ना हो, पर खाली जरूर खड़्या पावैगा तेरा भाई। बस भाई, ठीक। यही चाहिए मन्नै। जाऊँ भाई मैं, ना सौ सवाल करेगी। ठीक है बेबे। देख या छोरी भी कितनी अच्छी है, कितनी टेंशन राखै है मेरी। जब मेरी खुद की बाहण होती ना, सुन भाई, एक बात तो पूछणी भूल गई, उस दिन भी मेरे मन में आई थी। एक बात बता, तू इतना हट्टा कट्टा है, मन्नै ना कोई तेरै दिक्कत लागती, फिर तू कमाता क्यों ना? सुन, जै कितै नौकरी ना मिल रही हो ना, तो तेरा जीजा घणा ही बढ़िया काम करै भाई, मैनेजर है कंपनी में। मैं उससे बात करके और तेरी नौकरी लगवा दूंगी। 8-10 हजार रुपये तो मिल ए जांगे। न्यू ए भाई, तन्नै घर घर भटकण की जरूरत ना पड़ेगी। अगर जमा काम करण जोगा हुंदा, तो तेजे के काम भतेरे लागै हैं, और काम भतेरे हैं, दिहाड़ी धूड़ी कर ले। फिर? बावली, मेरे दिल में छेद सै, चाहे तो मैं कोई भारी वजन का काम ना कर सकता, मेरे सांस फूल जा है। जब मजबूरी में ये बोतल चुगणी पड़ै है, ना तो बावली, आजकल कुण कुरड़ियां पै धक्के खावै है, अनपढ़ तै अनपढ़ भी दुकान पे भी लाग जाए। ठीक है। ठीक है, और टेंशन ना लिए बावली। बता देख, उल्टी भाजी आई सै न्यू पूछण नै। कती ए बावली रह गई छोरी। उन किल्ल्यां में टाइम लागता कोन्या, बाबू नै दे दे ठेका पे, फिर कद देगा? भाई, कईयां तै बूझ ली, हमने दे दे, हमने दे दे। तो दे दे ना फिर, टाइम लिकड़न ला रहा, फिर लेट हो बुआरा। अरे मैं न्यू सोचूं था, कलापी खेती कर ल्यां। मैं ड्यूटी पे जाऊँ हूँ, तेरे पे बणै कोन्या बापू, बुढ़ापा में दुखी रहेगा। ट्रैक्टर हाथ करवाना सारा काम। फिर भी खड़ा तो रहना पड़ा खेती गैल खेती। बाबू, भाई। आ जा बेबे। ओ, आगी मर जाणी। मर जाणी, हाँ? कै फोन कर लिए जब? राम राम बाबू। भाई राम राम। राम राम। कै फोन कर लिए जब आई है? भाई आजकल घर लाग रहे हैं छोरी के। के करूं बाबू, बालक स्कूल में जावे, उनका भी काम हो जाए, और सासू ससुरा बूढ़ा हो रहे हैं, उनतै काम थोड़ी बणे, उनका काम भी घणा ही हो जाए। बाबू, देख ले इसकी बात, जणू तो हम तो जंगल में रहवां हां, या रह घर ना तो इसका परिवार लाग रहा है। अरे भी सुन ले, मिलन फेटण कोनी आई या, रक्षाबंधन है। के भाई तू भी, तन्ने भी बेरा पट जाए। दिहाड़ी कमाण आई या, इन्हें बेरा ये रुपये सही। भाई रक्षाबंधन पे कौन छोरी जो अपने घर में ना जाओ। रुका भी तो 10-5 दिन है। कोनी रुके, इतना काम सै उड़ै, कहण लाग रही, मेरे सास ससुरे बूढ़े हो रहे सैं, उनकी भी सेवा करनी पड़े है। तो भाई संस्कार गलत कोनी दे रखे मन्ने। संस्कार तो बढ़िया, फिर आड़े भी तो माँ बाप सैं, भाई सै, भाभी सै, सारा परिवार है, इन्हें थोड़ा बहुत टाइम दे दे। मैं न्यू ना कहती भाई, परिवार कोन्या, परिवार है, पर उनकी भी तो जिम्मेवारी है मेरे धोरै। मैं ना करूंगी तो कौन करेगा? और उरे काम करना भाभी है ही। ठीक सै बेबे, मन्ने तो ड्यूटी पे लेट हो है, तू मिल ले माँ अर भाभी तै। मिल ले, किमे चा पानी पी ले बेटा। आ जा। ठीक सै बाबू। भाभी। हाँ। माँ मेरी खातर साड़ी लाई, वा कित है? वा तो ऊपर चौबारा में धरी है। ऊपर के करे वा? बस मैंने ऊपर ही धर दी थी। फिर इबे पहले साड़ी, जाण की तैयारी कर रहे हो? और के तो। के बात, रुक जाओ दीदी थोड़े दिन। आपने बेरा डॉक्टर ने मेरा भी बेड रेस्ट बता रखा है। देख भाभी, थारे कन लेण देण ने किमे है कोन्या, न्यू कोई ना रुकदी। और मैं सुबेरे जाऊंगी, किमे देणा हो तो दे दिए। लेण देण ने दीदी, थारा भाई थारी माँ कराएंगे, इसी बात थोड़ी है थम रुकोगे। आओ माँ, देखियो। के बात है, क्यूकर लांबे दे रखे हैं? बस पेट में दर्द हो रहा माँ। और मैं बेबे तै न्यू कहूँ रुक जाओ थोड़े दिन, आपने बेरा बेड रेस्ट बता रखा है डॉक्टर ने, बोझ भार का काम भी बंद बता रखा है, थम परेशान हो जाओ। और ऐसा बेड रेस्ट, खड़ी होके काम कर ले। और रही दूसरी बात, तेरा देण ना लेण ना किमे सै कोनी, आगे आगे ना गेली पूड़ा, और तू छोरी का किमे तेरा गू गोबर करेगी तो तू बांध दे गट्ठड़, के दिखाओगे आगे जाके? तो के बात माँ, थारे खुशी कोन्या, पोता पोती होएगी, थम कोन द्यो? मेरे घणी ए खुशी सै, कौन न्यू चाहवै सै अक मेरे पोता पोती ना हो, सब कोई चाहवै सै। ये बहानेबाजी घाट बनाया कर, खड़ी हो ले। ठीक सै माँ, उठ ल्यूंगी। फिर तो जापा पे भी कोन्या हो जीजी। के करेगी? तेरा सै के नंगड़ का देण नै, हैं? जापा पे वा करया करे सेवा, भाभी की भाज भाज की। ले भाई, पीहर तै भी खूब बढ़िया बढ़िया आओगा, किमे टूम छल्ली देगी, हैं? तो जी करे। और तू? ठीक सै माँ, कोई ना, टाल कर दियो जीजी। बेटा, ले रोटी खा ले। राम राम। हाँ। बैठ बेटा। हाँ, बोल बेटा। ताई। हाँ। तेरे तै एक बात पूछूं मैं? हाँ, बोल बेटा। वा बेबे ना दिखती, कई दिन हो गए प्रिया। अरे, उसका तो छोरा हो रहा है। अच्छा ताई, छोरा हो गया? जब तै मैं भी न्यू कहूँ, अब 1.5-2 महीने हो गए, वा बाहण दिखती ए कोन्या। भाई, के बाहर लिकड़ै थी? उसकी सासू नै बाहर लिकड़न जोगी कोनी छोड़ राखी। क्यों? उसकै छोरा हो रह्या, अर उसकै पीहर तै कोई आणिया कोनी, ना छुच्छक ल्याणिया, ना कोई। ताने इसे मारे, वा तो बेचारी बाहर आणा ए बंद कर दी। फिर ताई, इसमें उस छोरी की के गलती है? उसने ताने क्यों दे हैं? या सब तो भगवान की लीला है, वो जुकर राखै, इंसान नै न्यू रहणा पड़्या करै। भाई, तू बात तो ठीक कहै है, फिर वा उसकी सासू समझै तो कोनी। सासू तो इतनी निरभाग सै, बस नू ला ले तो उसका है ना, रोटी खाणा, पाणी पीणा हराम कर राख्या। छोरा जरूर हो गया, उन्नै नू देख्या, हाँ हो गया, तुम्हारा पोता हो गया, पर और कोई खुशी की है, उसने कोई काम नहीं करया, ना तो उसने जलवा पुजवाया, ना उसने कदे गीत गवाए। मतलब इतने ताने मारे उस बहू का, बस पूछे ना, के बताऊं मैं तो। फिर वा बाहर कती ना लिकड़ती ताई? भाई, मन्नै तो सारा 1.5 महीना तो हो गया देखे उसने, नहीं तो बोल लिया करदी, बतलाया करदी, अच्छी काकी काकी करती, मुंह सुक्या करदा, खूब अच्छी तरियां। इतनी अच्छी बहू तो मन्नै किसे कै कोनी देखी, जितनी वा अच्छी बहू सै। फिर के करै भाई, हालात भगवान बेरा कोनी किस में के करते बेटा। या ही तो बात कहूँ ताई, या बात है इसके सासरिया नै समझणी चाहिए। अरे सासू नै तो छोड़, कम तै कम उसके आदमी नै तो देखणा चाहिए। अर तेरी बहू गैल के होण लाग रहा है, पर वो भी ना समझता कती ए। समझै तो उसकी माँ नै समझा दे रै, अक माँ रहण दे, के सबके, के जरूरी है भाई सबके भाई होणे, छुच्छक लेणा और वो करणा। पर छोरी तो इसके भी होंगी। भाई, सै तो इनके एक छोरी, पर वा ही नहीं दिखी है मन्नै इब ताईं। जापा भी हो लिया, 1.5 महीने का छोरा हो लिया। ठीक सै बेटा, ये रोटी खा लिए और खुश रह, परमात्मा तेरी जिंदगी लाभ कर। हे भगवान, तेरी ये किसी माया है। राजी हो जाएगी आज तो बाहण। कौन सै? प्रिया। प्रिया? राम राम मौसी। हाँ, राम राम। ये कड़ै तै चोर ल्याई इतने बैग, अर आड़ै क्यों आ गया? म्हारै और पुलिस आ जाएगी। ना मौसी, चोर के ना ल्याया। अरे एक बार मेरी बाहण प्रिया नै बुला दो तम। तेरी बाहण प्रिया और मौसी, अरे इसे मारूंगी रैपटे। आया मौसी आला चाल के ना, घणे सै मेरे मौसी कहणी ए। मौसी, मार तो तू चाहे कह ले, बस एक बार मेरी बाहण प्रिया नै बुला दे। के बात है, आज भी तन्नै घी दूध और पनीर चाहिए सै के, हैं? ना मौसी, मन्नै क्यां ना चाहिए, एक बार बस मेरी बाहण नै बुला दो, तमनै सब क्यांए का बेरा लाग जाएगा। ए प्रिया, प्रिया ए! बाहण आला आया सै चाल के। न्यू बता दे, कड़ै कड़ै तै चोर ल्याया, किते स्टेशन टेशन पर तै ना ठा ल्याया ये झोले? ना मौसी, किसे तै ना ठा के ल्याया मैं तो। यार। भाई। राम राम बेबे। राम राम भाई। तू, यो इतना सामान? के बात, तू मेरी धर्म की बाहण सै, अर मैं आज तेरा पीलिया लेके आया हूँ। पीलिया? अर तू लेण आया सै, अक देण आया सै? मौसी, देण आया सूं। भाई, पर तेरे धोरै इतने रुपये कित तै आगे तू? बाहणे, मन्नै तेरे तै बताई थी ना, अक मेरै 2 बीघे जमीन आवै है, मन्नै वा बेच दी, अर दाऊं तै तेरी तीड़ ल्याया हूँ बाहणे, अर मौसी की, अर मेरे भाणजे की, अर तेरी टूम ल्याया हूँ। के ले खड़्या है यो? अच्छा बेटा, ये पीलिया लेके आया सै। पीलिया तो ठीक है, पीलिया लाण तै पहले अपणा कुर्ता ल्याया हो। ओए। मेरे कुर्ते नै कुण देखे था जी, मेरा तो काम ए मांगण खाण का है, अर फिर मन्नै बाहण का पीलिया देणा जरूरी था। तो आपनै बेरा है, इसकै गाम में 2 बीघा जमीन आवै थी, वा बेच के यो सामान ल्याया है। अरे भाई कुलदीप, सारी बात मेरे तै पूछ के गया था यो। अक ताई, अब वा छोरी दिखदी कोनी। तो ताई, तैं खामखा गरीब आदमी क्यों मार करवा दी इसके बेचारे का? अरे के मार हो थी, चुप हो जा। आजा भाई, भीतर नै आजा। चल बेटा, चल। माँ, तू भी। चल।